तो हाँ जी, आज के व्लॉग की शुरुआत हो रही है सुबह सुबह और ये मैं नहा ली थी और आप सबका स्वागत है सोनिया हुड्डा व्लॉग में। उम्मीद करती हूँ कि आप सब बढ़िया होगे और बढ़िया ही होने चाहिए। और आज मैंने पहरा था लाल रंग का सूट और आज मैं झाड़ू पोछा करते ही नहा ली थी, क्योंकि आज था मेरा शुक्रवार का व्रत। मैं माँ वैभव लक्ष्मी के व्रत करया करूँ और आज मैंने करना था उसका उद्यापन। तो मैं नहा धो के फटाफट तैयार होके इसकी भी क्लिप ले दी थी आज, तो मखा थोड़ी तैयार होते की भी क्लिप ले दूँ। या लगाई मैंने बिंदी, थोड़ा सा मॉइस्चराइज़र लगाया था मुंह पे, और मेरी L18 की लिपस्टिक खू गई थी, कई दिन हो गए होठ से पाट रहे थे, मखा आज तो यही वाली लगा ल्यूँ, क्रीमी सी है, अच्छे हो जा हैं होठ, इसते पाटते कोन्या। दिखाई भी L18 की है। और मैं सिर सर पूछ के और फिर मन्ने आगे आगे कंघा मारया, फिर नू के नू हाथ हूथ धो के फिर लगाई मन्ने माता की चौकी। और ये मैं लगाण लाग रही थी माँ की चौकी, क्योंकि आप सबने बेरा होगा, जो भी माँ वैभव लक्ष्मी का व्रत करे हैं, उस दिन लक्ष्मी माता की अलग ते चौकी लाग्या करे। तो म्हारा जोत आला तो ऊपर है, पर मैं नीचे लगाया करूँ, पाटड़ी के ऊपर चौकी लगाया करूँ और माँ लक्ष्मी की फोटो उसके ऊपर ही रख लिया करूँ यहाँ पे बैठ के, और जब पूजा करया करूँ, क्योंकि अलग ते लागे है इसकी चौकी। और वैभव लक्ष्मी के व्रत करे है जो भी, उनने सबने बेरा होगा कि इसकी जोत सुबह के टाइम लाग्या करे और कहानी शाम के टाइम कही जाया करे। सुबह चौकी लगा के जोत बात करके और फिर आप हाथ जोड़ कर फिर आप पानी पूनी या कुछ भी चाय वाय ले सको हो, दिन में कोई भी फ्रूट व्रूट खा सको हो। तो मैं जोत बात करके और मखा फिर कुछ आगे करूँगी। कई वार में लागी जोत भी मेरी। ओ तो मेरे घणे दिन के रहे थे, एक व्रत रह रहा था बीच में, आप सबने बेरा है, कई महीने पे वो मौसी बीमार हो गई थी, फिर अच्छा सा ना लागता, इस मारे ना करे ना, तो सामान इतने दिन का आया धरा था मेरा, 3 महीने का। मखा यो भी एक भार है, मखा तारणा है तारणा, अपना एक व्रत रह रहा है, तो फिर मार भी और जो भी मन्ने बड्डे स्याणा तै पूछी, नू बोले, तन्ने करना है तो बेबे इब कर ले, बतेरे दिन हो गए हैं, निमटाणा निमटाणा नू करना, तो इस चीज़ का भार रवै है। अपने सुख शांति तै नुकरे जिसा भी तू करना चाहे उसा कर ले है, पर खास घणा ना करया था मन्ने, थोड़ा ही कर रख्या था, आगे व्लॉग में दिखाऊंगी आप सब ने। और ये मेरी पूजा चाल रही थी जबरदस्त वाली। जय माँ वैभव लक्ष्मी। और पूजा करने के बाद पिया मैंने सबसे पहले एक मग्गा पानी, क्योंकि गर्मी इतनी होण लाग गई, पानी बिना कालजा लिकड़या हुआ है। मैं तो सुबह सुबह काम निपटाऊँ, इतने घणा ही सारा पानी पी लिया करूँ, कई गिलास। तो और तो कुछ ना, मन्ने प्यास लाग गई बहुत करड़ी, मखा पहले मैं पानी पीऊँ हूँ। एक मग्गा पानी पिया और फिर माँ पापा और मिस्टर मान खाण लाग रहे थे रोटी, तो ये नू बोले कि मैं तेरा शेक बना दूंगा। इनने मेरा बनाया केले का और चीकू का शेक। देखिए क्यूकर पेट उघाड़े खड़े हैं, नहाणा था इस मारे नू खड़े थे। मेरी वाल किस बड़ हो रही देखी मन्ने तै। तो मन्ने पिया 1.5 मग्गा शेक, पेट भर गया। फिर सारे दिन कुछ ना पिया, 3 बजे ही मन्ने पी थी फिर चाय। और ये शाम का है, 4:30 बजे ही आ गई थी बूंद। बेरा ना राम जी के करके छोड़ेगा, जब बे काला पीला हो जा है। अच्छी बूंद आ रही थी मोटी मोटी, फिर थोड़ी देर में रुक भी गया था। वो तो मैंने पहले अपनी खीर चूल्हे पर बना ली थी बारिश आण तै पहले। तो ये बना दी है मैंने खीर, और ये करूँगी जोत बत्ती, आपको दिखाती हूँ आगे व्लॉग में। मैंने सारा सौदा तैयार कर दिया था, दिखा दी थी, खीर भी बन गई थी। और यो अपने स्टैंड पर लगा के फ़ोन, मखा इब फिर जोत बत्ती कर ल्यूँ दोबारा। ते फिर मैंने जोत लगाई, धूप लगाई, चावल की ढेरी लगा के, पानी का लोटा धर के, उसके ऊपर कटोरी रख के, सोने की आभूषणा की वो होया करे ना इसमें पूजा, वो करी। और खीर का भोग लगाया और गुलाब के फूल ल्या रखे थे, उस तै मैंने माँ वैभव लक्ष्मी की पूजा करी। और कहानी कह के, पूरी कथा कह पाछे आरती करके, भोग लगा के पहले गाय ते दे के आई और उसके बाद फिर मैंने उद्यापन करया था। मैं वो भी दिखाऊंगी आगे व्लॉग में, उसकी भी वीडियो बनवा रखी है मैंने कि कैसे कैसे करया था। ये पहले मैंने माता लक्ष्मी के टिक्का करा था, फिर अपना लगाया और फिर अपनी मांग भरी। उसके बाद मैंने कथा करनी आरंभ करी थी और उसके बाद आरती करी थी। बस ये इसकी क्लिप इतनी ली थी, मका बार बार काटनी पड़ेगी फिर। रखे सात टिप्पन। म्हारी माँ का इब चुंडा धोया है। धोया। और यो कर दिया था मैंने अपना उद्यापन शुरू। एक थी बाला मौसी, दो मेरी जेठानी थी, दो दुरानी थी, एक पंडितानी बुला रखी थी और एक मेरी पड़ोस की मेरी फ्रेंड थी। तो पहले मैंने टिप्पन ल्या रखे थे, दिखाए थे आप तै, उनमें खीर घाल के वा दी इन तै, मका पहले या खा लो। सारिया तै टिप्पना सुधा खीर दे दी थी। वो अपने श्रद्धा अनुसार होवे, कोई सब्जी पूरी भी खवा सके है, पर ज़्यादा सा नू अच्छा सा ना लागता, इस मारे हमने थोड़ा ही कर रखा था। मका खीर खीर बना ले, क्योंकि माँ लक्ष्मी का खीर का भोग सब तै अच्छा होवे है, उन तै भोग लगा कर मका ये दे दिए थे। सारा तै खीर खवा दी थी, पहले लेडीज तै खवाई और कहूँ भी थे बच्चे मांगे थे, मका एक एक चम्मच थाम खा लो, बच्चा ने चाहे बाद में खवा दियो, क्योंकि सात सुहागण कितनी भी हो, सात तो होनी चाहिए, सात हो, नौ हो, 11 हो, 21 हो, जितनी भी आपकी इच्छा है उसके अनुसार आप ले सको हो। और म्हारी माँ ऐसे बैठी थी, क्योंकि कई लेडीज ने कहा कि है ना, अपना खुद का लाग्या ना करे, तो इस मारे मका माँ ने खाना वो करया था, माँ ने बाद में खाई थी खीर, पर साथ साथ में आशीर्वाद है जो सौदा देना था माँ तै वो मने दे दिया था और माँ धोरै आशीर्वाद ले लिया था। और ये कर दिए थे मने टिक्के लगाने शुरू। पहले सारिया के सातुआ के मने टिक्के लगाए, बाला मौसी के भी लगाया। ये वीडियो बनाने लाग रही थी मेरी बेटी रीत, पहली बार थोड़ी ही बढ़िया वीडियो बना रखी है। और दोया का तो मुँह फिर रहा था। और ये है पंडितानी। और प्रीति खड़ी है अपनी पिस्तौल लिए। फिर ये बोली, "बालका के भी टिक्के लगा दे।" तो फिर मैंने ये कन्या थी, सारी कन्या के भी टिक्के लगाए। और यो मैंने रीत के भी लगाया, रीत फोन लिए खड़ी थी। म्हारी माँ के भी लगाया, छोड़ दी। म्हारी माँ तो नू कहने लगी, "मेरे तो छोटा सा टिक्का लगाइए, घणा बड्डा मत लगाइए।" बेरा ना म्हारी माँ ने शौक कोन्या। कदे बार त्योहार पे भी, ब्याह शादियां में भी कदे उसी बिंदी भी ना लगावे। और ये मैंने बांटी फिर माँ वैभव लक्ष्मी की व्रत कथा की प्रतियाँ, सारिया तै एक एक दी। और ये मेरी पड़ोसन चली गई थी हाथ धोण, मैं कहूँ थी, मका तने के हाथ तक आया है, पर सही है, अपनी अपनी श्रद्धा अनुसार जो भी कुछ करे। माँ वैभव लक्ष्मी ने वैसे लाल कलर प्यारा होवे, इस मारे मैंने रेड कलर का सूट डाल रखा था। वैसे मेरे पास एक है रेड कलर का सूट, ये वाला, और यो भी 4 साल पुराना हो गया है। उसके बाद दिए मैंने एक एक सिंदूर की डब्बी सारिया तै। ये अनीता ते भी दे दी, बाला मौसी ते भी दी एक, एक मनीषा ते दी, एक गरिमा ते दी, पंडितानी ते और संगीता ते और रीना ते पहले मैंने दे दी थी। आपकी इच्छा अनुसार है, जैसा भी हो। मेरे पे इतना बन पड़ा, मैंने इतना ही करया ना, तो दुनिया और भी बहुत ज़्यादा करे है, पर अपनी जैसी भी आपकी श्रद्धा है उसके अनुसार आप कर सको हो। और फिर मैंने दिए एक एक बिंदी के पत्ते सारिया तै। और फिर दी मैंने इन तै रेड कलर की एक एक दर्जन चूड़ी। साइज़ का थोड़ा वो था, कदे किसी का छोटा बड्डा ना चला जाए। जो पंडितानी थी, इसका तो हाथ बिल्कुल ही छोटा सा था। मका कदे तेरे साइज़ की दिक्कत हो जाए। संगीता का म्हारी का बड्डा हाथ है, उस तै थोड़े बड्डे साइज़ की दी। और मेरी जेठानी का, रीना का भी थोड़ा आगे तो थोड़ा मोटा हाथ है, क्योंकि या बहुत कमेरी है, काम करे तो थोड़ा भारा हो जा हाथ। देखो इब किसके के आऊँगी। वैसे हमने तो देना बना है, अगले की मर्जी, पहरो या ना पहरो, हमने तो अपनी तरफ ते पहरने खातर दिया है। बढ़िया चीज़ लेकर आ रहे थे। और सुहाग की ये सारी निशानी दी जा है, सुहाग का ये सारा सामान दिया जा है। और उसके बाद दिए थे मैंने 10-10 रुपये। आपकी इच्छा है, आप फालतू भी दे सको, पर मैंने इन तै सब तै 10-10 रुपये दिए थे। और बस आज का व्लॉग इतना ही था। वैभव लक्ष्मी माँ के व्रत का उद्यापन इतना ही था। अच्छा लगे तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो और शेयर कर दियो। और कुछ पूछना हो तो प्यारे प्यारे कमेंट में पूछ लिया करो। और जो मेरे व्लॉग देखे हैं, कुछ तो ऐसा बताया करो जिस अलग बनावे, कुछ तो डिफरेंट करे, कुछ करवाना हो उस पे भी थोड़ा, हाँ, कि मैं गलती होई हो तो उस पे भी थोड़े बता दिया करो। और इब मन्ने लिया सब धोरै आशीर्वाद, मका इब मेरे ते दे दो थम सारी जनी आशीर्वाद। ये कई जनी कहवे थी, मेरी दुरानी हम छोटे हैं, मका आज के दिन कुछ छोटे नहीं हो, कुछ छोटा बड्डा ना होता। मका आज तो मन्ने थम बढ़िया बढ़िया आशीर्वाद दे दो। मन्ने सारियां धोरै आशीर्वाद लिया। आज का व्लॉग बस यहीं तक, बाय।